1 एक्शन। तोरा से मिले के तमन्ना हो, प्यार के इरादा हो, और एगो वादा हो जानम। तोरा से मिले के तमन्ना हो, प्यार के इरादा हो, और एगो वादा हो। और एक वादा है, और यही सब करे के है। जाए तोरा कल के बहाली में कते जाए के हलाओ हैं? गेली हल इतना दिन से तैयारी, 3 महीना 4 महीना से दौड़ा दौड़ी हो रहा है। दूध अब दूध का दूध किशमिश छोहाड़ा तो कहले पहले हमसे लौट के कहे अगली भीड़ हली बहुत ट्रेन में चढ़े ना मिल रही। हाँ, सारी दुनिया चढ़ गई, तोरा चढ़े न गेलै। तो इंजन पर चढ़ के गेले, चक्के पर जगह बच रहे हल, हम चकवा पर चढ़ जीती हल से इंजन पर चढ़ गेले, छत पर चढ़ गेले, सब जगह तो चढ़िए गेले लइकन। तो तोरा हर बार यही होबा। इनका एग्जाम देवे के मने हल पहले ए बलमे तेज। अरे पढ़ा लिख हम देखे रखले। हां आ त ठीक हली ना मान हले एग्जाम देवे के जा रहली हल ना जी, रहते जगह सीट त ना जीती हल। तो पहले माना केली हल खाली दूध आ मलाई खाए लगी दौड़ के तैयारी होला। आ जहां जा रेन पर जाए के है त पीछे चले लन घरे। भीड़ हली बहुत ता, जरी भीड़ हलाई। देखू फोटो दिखा दे तोरा। आज मानव श्रृंखला बना रहल थी ना मुख्यमंत्री बिहार में। तू जहानाबाद गेली रे? तो गेलियन जहानाबाद, जहानाबाद से लौट के अइली। इतना भीड़ हलाई? तो जरिकवा भीड़ हलाई, घुसी न देल के हमरा, हम पूरा जोर लगैली एकदम, लेकिन हमरो से बलिष्ठकर हलाई। आई रे तो सागरों से ना ऐसा भीड़ होता है, माई नालंदा से लेकर के गया सब जगह भीड़ हले, जरिकवा भीड़ हले, घुसी ही न देल के हमरा ट्रेन में। तो धक्का धकेल दे, एगो धकेले तो 10 गो अंदर घुस जाए घर से। हम कहे हमरे कोई धकेल दे, अंदरे रुके धकेल दे। फोर्स हम कहली कि हमरा पर लगा के ई पटीना एने से पीछे से फोर्स कोई लगा देता हम अंदर घुस जाऊं। आज तरीके कोई घुसी नहीं दे रहा था, हम सोचली चले तो खराब हो। किस्मत ना खराब है इनका, आदमी यही लगे खैले लग पिले ले। बोले ना जरा इतना देर से तैयारी चल रही है। चल ठीक है कल की हो ऐसे हूं कौन मरे रहा दौड़ में होए वाला हाल आज ना निकलते। हां जाने ही ना कितना दौड़ाई जे खाली तो दिन भर स्टाइल मारा आ ना तो जाने ही बहालियों में का हो भाई ना। हां दौड़ियों के चले ना ना गेला अभी तो गेला का नाम बोले परीक्षा दे रहा है। हाँ। 2 दिन के बाद पता चल कि क्वेश्चन है आउट। क्वेश्चन आउट? हाँ जी। क्वेश्चन आउट कैसे होते हैं अंकल? तो ये जा है बराबर देखा ही हम। ये क्या बोल रहे हैं आप? दरोगा वाला बहाली अभी तक खोले हो? जरी कबो क्वेश्चन लीक हो भाई मर्दे, एगो क्वेश्चन लीक होले तो हम ही सर इतना धक्का मुक्की करके हम जैती हल ट्रेन के इंजन पर चढ़ के, कहीं ट्रेन जोर से ब्रेक मारते हल गिर जीती हल पटरी पर तक के बचीते हल बताई। ड्राइवर के लौक नहीं रहा था आगे पटरी, बेचारा बोल रहा कैसे चलाएंगे। खाली खाली लइकन के मुड़ी लौके जी, खाली शीशा से लइकन के मुड़ी लौके, सब आगे पीछे ऊपर नीचे जन्ने मन मिलो नहीं। एगो कहलियो ना कि चकवे खाली हल, हम चकवे पर चढ़ती हल। कौन परीक्षा ना है जकर की क्वेश्चन आउट ना हो जाए, कौन परीक्षा ना है जकरा में बगलिंग ना हो जाए। यहाँ तो बीमारी है, कौन नौकरी होती हो? तो खाली ये बिहार के हाल है ऐसा ना ना पूरे देश में ही हाल है। तो तोरो घड़ी ऐसे हो वाला है ना? आज से हो वाला है। अरे ये आज से ना है, अंग्रेजों के जमाने से हो रहा है ऐसे। अच्छा, अंग्रेजों के जमाने के ट्रेलर है और कुछ ही है। तो अंग्रेजों जे व्यवस्था हल देखी देशवा तो आजाद जरूर हो गए हमार होले ना, लेकिन सरकार बदल गई। जवाहरलाल नेहरू आ गए, राष्ट्रपति आ गए, का नाम बोले राजेंद्र प्रसाद आ गए, लेकिन जे कम्मा करे वाला कर्मचारी हाली तो वही ना है हो, वो बदली होला है। तो मर ले ना, मर रहा मतलब धीरे धीरे मर रहा है। नयका जे जार लो रहा सिखार ले। अच्छा, फूट डालो राज करो, फूट डालो राज करो, बेईमानी करो, घूस लो, यही समझ चल रहा है शुरू से। कोई नया चीज ना आये है, ये पुरानके है, नयका थोड़ा है। अब तोहनी के जमाना में कुछ बदली होती भाई तोहनी समझ ये कर। यही से ना हम कहली कि ऐसा एग्जाम दे कौन जरूरी है, पूरा मार के जी हम उधिया के, लेकिन का करी जरा जरूरी है तो। यहाँ तो एक अनार 100 बीमार नहीं हो, एक अनार है 100 को बीमार है, ज्यादा है ये लाख बीमार है, लाखों लाख बीमार। ये कहावत शुरू में बनले हल तो एक अनार 100 बीमार हलाई। हाँ। लेकिन अब हो गए एक अनार 1 करोड़, एक अनार 1 करोड़ बीमार। इस हिसाब से नौकरी सबके होता है। तो हम ये ना कहूं कि गवर्नमेंट जॉब ले में तो शादी होता हो, तिलक मिलता हो, लड़की अच्छा मिलता हो, तो कौची करिए हमने? हाँ बताओ कौची करिए? ये हुआ ठीक है, कहां ही का करी। एक दिन कहूं कि गवर्नमेंट के नौकरी ले एक दिन मारो कराऊं, कहूं कि एग्जाम काहे देवे गेले। तो ठीक है ना कह रहे एग्जाम मत मिलता ना कि तोरा अपने ज्वाइनिंग लेटर आ जीती। अरे तो भीड़ है ना अंकल, उनखर बतिया सही ना है। आता तू तो तो देखू तू कहा हूँ कि 150 करोड़ हम नहीं जानता हो गए ना जी भारत में। हाँ, नौकरिया के गो है सरकारी ज्यादा से ज्यादा, ज्यादा से ज्यादा 2 करोड़ मान लो 20 करोड़, बाकी कोची कर बाकी कोची कर ना ना समझे। अपने से कुछ कैल के चाहे हो, कोई ना चाहे कि अपने कल, सब आशा में है ना कि सरकार हमरा ऐसे पहुंचा देता है। कोई कहती कि हमरा वृद्धा पेंशन दे दे, कोई कहती कि हमरा ऐसे रुपया दे दे, कोई बेरोजगारी भत्ता मांग ले है। तब रोजगार के अवसर भी होना चाहिए ना जी। हाँ हाँ, साहब के इतना देले चलते। अरे कुछ ऐसा काम अवसर रोजगार के होना चाहिए कि ना होना चाहिए? कुछ फैक्ट्री लगाना चाहिए, मेक इन इंडिया बोला तो मेक इन इंडिया के तहत बड़का बड़का काम होना चाहिए ना जी। हाँ, तो मोदी जी तो करिए रहे हैं ना जी, स्किल बढ़ाओ तो ये करो। मोदी जी तो खाली लाठी मार रहा तूने लड़कन के। हाँ यही बात ठीक है, कहा है आजकल उनको काम गड़बड़ाइले हैं तब आओ। हाँ तब देखो हम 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 जुगाड़ भी रही है। का भरी ले जुगाड़? क्वेश्चन के जुगाड़ भरेली है, तू हम दे देबे एग्जाम अगला दरोगा वाला में, तू खाली 5 लाख रुपया जुगाड़ कर दे। ये क्या बोल रहे हैं आप? आपको बोलते वक्त शर्म भी नहीं आया एकदम? अरे इतना एग्जिबिट बोलेगा जी, ले लिया मैंने क्वेश्चन बिक रहा है। रम शर्म को चाहिए रे, हम ही ले रही है। ओ बड़का पापा के बेटा के ऐसी नौकरी होले। हाँ बड़का पापा के बेटा के भी ऐसी न होली जी, क्वेश्चन पेपर देवेल देवेल थी ना एग्जाम दल के। वो ये क्या बोल रहे हैं आप? ना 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 ऐसा बात ना, ए होता है क्वेश्चन में जो आउट कर रहा है। हाँ। वास्तव में ऐसा होवा ही हो। अच्छा। क्वेश्चन में आउट हो जाए। अरे देख मैट्रिक के क्वेश्चन आउट, इंटरमीडिएट के क्वेश्चन आउट, बीए के क्वेश्चन आउट, तो आईपीएससी के तो बीपीएससी के तो कौन ये सीए बीए जितना है सब के तो क्वेश्चन आउट हो जाए। ना बाप बड़ा ना भैया, the whole thing is that कि भैया सबसे बड़ा रुपया, पैसा पर कुछ आउट हो जाए बुआ। हाँ हम समझ गए होता। हाँ ना तो एकरा लगी जिम्मेवार भी जे आउट मान लिया हो गए तोरा गुम काम रखबन हो। तोरा तो हम ही आउट कैले ही कि हम तो क्वेश्चन खरीद के परीक्षा देली, उ कर ले कि हम तो 5 लाख में खरीदली, उ कर ले कि हम 10 लाख में खरीदलिए। अरे खरीदना तो चुपचाप रहा, गुम गाम रहा। अरे पहले के जमाना में भी सब कम हुआ है। हाँ। तो पहले मीडिया इतना तेज नहीं ना था जी। हाँ, व्हाट्सएप फेसबुक यूनिवर्सिटी में तुरते तुरते सगरो पता चल गया, वही में कैंसिल हो जाए, बहाली वहाली हो गला, ओकर बाद जो है कि चल गला तो पता लगलू कि हाँ ऐसे ऐसे हुआ था, तब तक तो वहाँ सब काम फिट हो गया। यहाँ पर तुरते पता चल जाए, यहाँ तो तुरंत कि आज क्वेश्चन आउट, सुबह माल ऊपर 6 हॉल में बुतरू अभी निकलबो न कैले, वहीं से तुरंत हो गलो। पूरा इंडिया में नहीं पूरा विश्व में बात फैल गया कि फलना चीज क्वेश्चन तो आउट हो गया। अंकल आजकल के जमाना में लइकन सब ढिंढोरा ढेर पीटा है बहुत ज्यादा। हाँ वही चक्कर लगी, काम आठाना के ना हल्ला 3 रुपया के। हाँ एकदम वही वही चक्कर में इसे फंस जाए। परीक्षो मान ले अंदरो कुछ चलो ना चोरी जरिमानी हल्का फुल्का दे दे मास्टर लोग। ये अब बाहर आके कल को कि आ बड़ी आराम से लिखा खूब लम छूट हले। हां अल्लाह भी हमसे कड़ाई हो गलो। हाँ बता दे रे कि सब बीमारी लेके लेके है साहब साहब साहब। अरे तू कुछ कहला तो गुम रहा ना भाई, बड़ा टाइट परीक्षा होली हो। हर लड़का अगर निकल के ये बात बोले कि बड़ी टाइट परीक्षा होली हो तो मीडिया वही ना कहता है। हाँ सही बात। जब उतरवा निकलता है परीक्षा दे करके तो मीडिया पूछल को कैसे लग जाता है, बड़ी आराम हले छूट हले लिखे के ला कैसे खड़ाई हो गलो, कैसे खड़ाई हो गलो। तो उसी प्रकार से नौकरी वाला में अगर क्वेश्चन आउट कैला है तो धैर्य धारण कर करके जब तक बहाली ना होवे तब तक ओरा गुप्त रख। हाँ अच्छा तो गुप्त काला रखते, उ कह देते एक कान से बिया बान, जब ले बिया न होवे तब ले गुप्त रख। तो तहिया होवा कुछ कि एक कान से दू कान, दू कान से बिया बान। हां दीवारों के कान होता है जी। सही बात हैं, ये चीज इन खरा ना समझ में आते। तो हम कहां हल्ला कइले, हम तो चले ही न घरे। अब ये ना कहलूं हमरा सामने कैमरा के सामने कह देलूं। हां अब के काले की 5 लाख में हम तो जुगाड़ कइली क्वेश्चन के, ये खाली झूठ ऊन बोला थुन क्वेश्चन इनका मिले वाला है। हां इतना आसान है। अरे तो हम तो अथी न के लिए रे, प्रतिनिधित्व न के लिए, तो अभिनय न कर रही हाल तू तो मतलब ले ले नहीं। तो एगो बात बताऊं, तो इतना सब क्वेश्चन आउट करते थे तो पढ़े लिखे लेकर कहां जाते थे बेचारा, वही भोगा है मरते वो वही तो बात है, हो गया उन्हीं के हो जा। तो ये चीज सरकार कहने लौका है तो लौका है था ना परीक्षा कैंसिल कर दे है। अब तो सब सब देखा सब सब धंधा बना के बैठे तो पूछा कैसे, एक बार बिका पैसा आ गया वो पैसा वापस तो होता ही ना। एकदम सही पकड़े आप। ऊपर से ट्रेन के भाड़ा हल्के लेकिन कोचा कोचा के टिकट देवे, टिकट लेकर के परीक्षा देवे। और एन वक्त पर का हुआ, साइबर कैफे वाला भी पैसा कमा रहा है, फॉर्म भरते गाली फॉर्म खरीदा है उतनी गाली वो कमा रहा है, वो आने जाने जो ट्रैवलिंग हुआ ट्रैवलिंग का पैसा जा रहा है। उतने हो प्रत्येक नौकरी में 300 के डराप, 600 के डराप, 500 के डराप लगा है ना। नौकरी तो होना किसी को नहीं है। 300 पोस्ट के नौकरी है या 3 लाख फॉर्म भरा गया। अब 3 लाख गुना 500 कर दो, उतना रुपया तो आ गया सरकार के, सरकार के चला गया पैसा रुपया। बाप रे बाप। तो इसी प्रकार से वैकेंसी निकालते जाए, बहाली होवे ना आवे, रुपया ड्राफ आते जाएगा, आते जाएगा। कि सरकार के जे मतलब था बड़का वो कर्मचारी था जो एग्जाम कंडक्ट करवा था, उसको डायबिटीज हो गया, एग्जाम कंडक्ट कैंसिल पूरा। यही सब और लो नौकरी ना हो तो कुछो बोल के खाली एक एग्जाम के 4 बार करवाना है बस। अपना तो राजस्व पूरा भर लेना है पैसा, बस बस लाइकन झाल बजावे। यही धंधा है। माने कहने का मतलब यह है ना कि हर हाल में मारी जा रही है जनता। हाँ। बस चाहे सुखाड़ हो, दहाड़ हो, नौकरी के परीक्षा कैंसिल हो, समझ रहा ना बात के। और बाद बिहार में नीतीश कुमार, हाँ, और बाद भी काहे करे विचार, ठीक है तो हाँ, नीतीश कुमार। खैर अब ज्यादा पॉलिटिकल पर तो टीका टिप्पणी हमने ना कर भाई, पॉलिटिकल नहीं करे, लेकिन सवाल हमरा कहे के ई मतलब है ना कि जे समस्या है ई सुधरत की ना सुधरत, ना सुधरे के आशा है बुझाए। देखा का हो तो धीरे धीरे देखूं अभी होता ही कुछ ना कुछ। हम तो हमारे बनवे नेता मंत्री एक दिन तो सुधारवे आओ का। नेता अब हमनी के नौकरी ना लगती तो नेता मंत्री ना बनबे, जुगलवा रहते हमारे पीए रहमी ना हो। पीए काल रहबो हम तो कोची रहमी रहबो तो हम तोर साथे सामने बैठो कि पीए रहबो हम तो पीए ना रहमी, पीए वो ना रहबे हम तो हमरा के संभारते, संभारे वाला हायर करबे, हायर करमी तो तू कोची रहमी, हम हमार अलगे वो पोस्ट रहते ना, नया पोस्ट क्रिएट करते ना, समझो त पोस्टवा तो रहबे करती। मान ले हम मुख्यमंत्री बन ली तो मेरा तू बात मुख्यमंत्री बनमी ना तो पापा मुख्यमंत्री बनतीन तो हम उप मुख्यमंत्री बनबे। एगो बात हम तोरा बतवहिया, तू कोची बनमी, तू ई कोची बनती फिर तू एजुकेशन मिनिस्टर। यस हां एजुकेशन मिनिस्टर बना दो तोरा। देख एगो बात बतवही तोरा, हां जब एक बार विधायक हो जाए ना हाँ। तो 7 खानदान 7 पुश्त हाँ। तक के पैसा के आमदनी ओकरा हो जाए। अच्छा। समझ गए कि ना? देखो नियम कुछ कुछ लगभग तो मुख्यमंत्री के तो लगा का कहना है 7 5 35 पुश्त के हो ये जाओ। तो कहे ने बड़े मियाँ ना छोटे मियाँ सुहानेला। कहे का मतलब हमको यह है हाँ। कि सरकारी कर्मचारी के पेंशन तो खत्म कर दिया, खत्म कर दिया, लेकिन एक बार विधायक बन जाओ जिंदगी भर पेंशन मौजूद है जी, उन्हीं के पेंशन में महंगाई भत्ता मौजूद है जी। हाँ। पैसा आवे कहाँ से? तो जनता से खींचेगा। ऐसी फॉर्म भरवा भरवा के भरवा भरवा फॉर्म भरवा के तो छोड़ना, ई टैक्स वो टैक्स सर चार्ज हर चार्ज मर चार्ज मर चार्ज चार्ज भरते भरते मर जो। अंकल एगो बात बताइए। अरे देखी जन्म चार्ज लगाए ना हो, हाँ, मृत्यु चार्ज भी लगिए जा रहे है। हाँ। तो जन्म चार्ज मृत्यु चार्ज माने जन्म से लेकर के अंतिम तक ला तो चार्ज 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 चार्ज, तो रुपया कौन कमी रहती सरकार के? सही बात है, चार्ज लगा आए तोरा ही नहीं रुपया की दिक्कत है, हाँ। सरकारी का दिक्कत है ना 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 आए ना। हाँ तो कौची कारण है? हाँ, हम कहते नहीं अंकल कि ढेर लइकन पूछा थे कि सरकारी नौकरी लगी तैयारी कर रहे हैं नहीं हो रहा, नहीं हो रहा है, तो आपको क्या कहना है? गार्जियन का क्या होना चाहिए कि लड़का के देख कर अगर नहीं हो रहा तो क्या करे गार्जियन? आदमी शादी ब्याह नहीं करे उसका लेकर के? ना ना शादी ब्याह तो देखिए वो अलग प्रश्न तू बतेलू। हाँ। इको जरूरी ना है कि जब नहीं, तो सरकारी नौकरी होती ओकरे ब्याह होती। नहीं, मेन मुद्दा अंकल शादी ब्याह का ही है। आओ आप की। लोग इतना फोर्स क्यों कर रहे हैं हम लोग को गवर्नमेंट जॉब लेने के लिए, बताइए? हाँ। ताकि शादी ब्याह अच्छा घर में हो देखिए जाए। हर गार्जियन के मान रहा है ना कि हमारे बेटा सरकारी नौकरी करत है। हाँ। काहे कि कहावत है कि करे नौकरी तो सरकारी न तो बेचे तरकारी। हाँ। है ना कहावत? हाँ। आ सरकारी नौकरी वाला के वैल्यू है, क्योंकि एक बार नौकरिया सरकारी हो गलो ना तो ओकर बाद आह क्या पूछना, काम करो या ना करो, माल तो यहाँ पर प्रतिदिन मंथली आते रहेगा ना। हाँ। आ तू दूसरा काम करके कितना रुपया कमा रहा है तो उसका कोई वैल्यू नहीं है कि कखनी बंद हो जाए। तो एक बात आइए, हाँ। वैल्यू जो है आदमी का पैसा और पोजीशन डिसाइड करेगा। तो पैरामीटर जो है ना हाँ। वो बदल गया है ना। अच्छा। पैरामीटर जो है अब पैरामीटर मनुष्यत्व का नहीं है, अब जो है सो कि धनत्व का है। अच्छा। जो जितना ज्यादा धन वाला है वो इतना ज्यादा काबिल है। अच्छा, तो कलयुग है यार। हाँ, तो चल जी हाँ। चल हमने रुपया कमावे चला चला यार, चला चल चला कहना कहना प्रकार है ना। हाँ, सब प्रकार से रुपया कमाएंगे। नहीं, एना होना सब प्रकार, एना होना से सब जगह से, सब से भसवत लेना है, सब सब अब लूटेंगे हाँ। पैसा। अब रुपये देखिए कैसे बरसता है। हाँ। इनका नहावे का पैसा से नहाइबे। अब यहनियों के बोल दही ऑडियंस के भी हाँ। कि जरी शेयर करू खूब कस के, हाँ। हमनी के रुपया जरूरी है, न तो ढेर। बियाह ना होते, सरकारी नौकरी है ना है। दबाव का और की तू तो अब मगधिये बोझ के ना आशा हो जी। हाँ। शेयर करू। तोरा डॉक्टर लड़की चाहो ना? हाँ, हमरा डॉक्टर लड़की चाहिए। हमरा चाहिए एगो चार्टर्ड अकाउंटेंट। चार्टर्ड अकाउंटेंट पैसा संभालते वही ना। हाँ तो पहले पैसा आती था ना, शेयर करती थे ना पैसा आता है। ठीक शेयर है। करू खूब। जय मगध, जय बिहार, जय हिंद। हाँ, जय बिहार, जय मगध, जय हिंद।